अदा तारफ़ आहे त साराया सचो धणी जो आहे साहब रब सतार। मीर मोहम्मद मुस्तफ़ा आहे अड़ियन जो आधार। बुध तारफ़ मुंहिंजो दोस्त मिठा दिलदार। ज़िलो मुंहिंजो सखर थी जिते सदरदीन सरकार। तालको मुंहिंजो रोड़ी थी जिते वीर मुंहिंजे जो वार। पोस्ट मुंहिंजी दुबर थी जिते शाह जलाल जी मज़ार। नालो मुंहिंजो मोहम्मद हाशिम ज़ात जागीराणी ॻोठो क़ाबिल थी कुर्बदार। उस्ताद मुंहिंजो अदब वंद वालद मरहूम सुगड़ सरहो फ़कीर सचार। ॾाढो मुंहिंजो सुगड़ अली शेर फ़कीर जंहिंजा मशहूर थई सिंगार। डोर गुजारत ॾिठ पिरोली पंहिंजो सुगड़ाए पसां प्यार। जे अची ॾिसे असां वटि त थियूं ख़ूब ख़िदमतगार। हाल पिरियां नालो अची कंदा आहियूं यार। आहियूं पंजनि जा पेनार हमेशा लाइ हाशिम चवे। वाह मोहम्मद हाशिम वाह। हाणे महागाई ते बैत आहे त वाह महागाई तुंहिंजा सूर करे छॾे अहिड़ा कलूर। माण्हू थी विया चकना चूर वाह महागाई तुंहिंजा सूर। लटे जो ॾिसो घणे वाला अटे में बि पयो काला। भाण जो बि मिलण महाला ज़ुल्म आहे ज़ाहिर ज़हूर वाह महागाई तुंहिंजा सूर करे छॾे अहिड़ा कलूर। माण्हू थी विया चकना चूर। साईं अॻु जो ठहियलु जेॾी महिल भाण न पियो मिले इमरान ख़ान जी जेॾी महिल बादशाही हुई चए पियो त चुकाए ॾिसो घणे प्याज़ा मिसकीन थी वियो सफ़ा नासा कंहिंमें बीहर कोन क्यासा। रोंदे ॾिठमि कई मजबूर वाह महागाई तुंहिंजा सूर करे छॾे अहिड़ा कलूर। माण्हू थी विया चकना चूर वाह महागाई तुंहिंजा सूर। हुकुमरान बि आयो अहिड़ो मुल्क में रुॻो जहिड़ो जहिड़ो पुट जे हथां मुयो पोड़ो रत जा रिश्ता थी विया दूर वाह महागाई तुंहिंजा सूर करे छॾे अहिड़ा कलूर। माण्हू थी विया चकना चूर वाह महागाई तुंहिंजा सूर। सिंध जा सौदा करनि था पिया पेट पंहिंजा ई भरनि था पिया कोन ख़ुदा खां ड्रिजनि था पिया। रब ॾे तन खे छलंदा सूर वाह महागाई तुंहिंजा सूर करे छॾे अहिड़ा कलूर। माण्हू थी विया चकना चूर वाह महागाई तुंहिंजा सूर। चई त मिनिस्टर बि अहिड़ा मिली विया वाइदा करे वोट वठी विया। ड्यूटियुनि जा यार आसरा ॾेई विया निहारियऊं कोन मूं ॾे मूर वाह महागाई तुंहिंजा सूर करे छॾे अहिड़ा कलूर। माण्हू थी विया चकना चूर वाह महागाई तुंहिंजा सूर। चई त वॾेरो जे नाराज़ थी वियो सूबेदार तंहिंसां ठही वियो। मिसकीन फुल फिराई थी वियो हुयो तंहिंजो कहिड़ो कसूर वाह महागाई तुंहिंजा सूर करे छॾे अहिड़ा कलूर। माण्हू थी विया चकना चूर वाह महागाई तुंहिंजा सूर। चई त सच चवां थो जागीराणी ॾुखी मुल्क जी थी वई कहाणी। सच चवां थो जागीराणी ॾुखी मुल्क जी थी वई कहाणी। अखियुनि में आयो हाशिम पाणी पवन था अहिड़ा मूंखे पूर वाह।